रायगढ़ जनपद पंचायत के छह पंचायत सचिव मन ल जिला पंचायत मुख्य कार्यपालन अधिकारी द्वारा तत्काल प्रभाव ले निलंबित कर दे गइस। जिला के इतिहास म पहली घांव अइसन होए हे कि कोनो मामला म बिना नोटिस अउ बिना जवाब तलब के सीधा कार्रवाई करे गए हे। पंचायत सचिव मन बिना सोचे समझे कार्यालय के सभा कक्ष ल बियर बार बना दे रहिन। जिला पंचायत के मुख्य कार्यपालन अधिकारी चंदन संजय त्रिपाठी ह छह ग्राम पंचायत सचिव ल जनपद पंचायत रायगढ़ के सभा कक्ष म मद्यपान करत पाए म तत्काल प्रभाव ले निलंबित कर दिए गए हे। दैनिक भास्कर में प्रकाशित एक खबर में जनपद पंचायत रायगढ़ के सभा कक्ष में छह सचिव मद्यपान करते हुए पाए गए। उस फोटोग्राफ के आधार पर प्रथम दृष्टया छह सचिव को निलंबित कर दिया गया है। आगे इन पर क्या कार्रवाई होगी? डेफिनेटली विभागीय जांच होगी इसके आगे, क्योंकि ये सीधे सीधे सिविल कंडक्ट रूल्स के अगेंस्ट है और इस तरह के किसी भी कार्य को और इस तरह की किसी भी लापरवाही को हम लोग बर्दाश्त नहीं करेंगे।